कहत हंव त लाज लागे, अउ सुनबे तब गारी, अउ सास के बहू, अउ ससुर के महतारी, अउ ससुर के महतारी। एक बात ला, वो हा खाना ला हेर के, ससुर ह नहा के आए रहिस, अउ खाना हेर के जात रहिस, अउ ये दुनों नी हवे बच्चा ओकर, ओइसने वो बच्चा ला सुता दिस, अउ खाना ल धर के जात रहिस, त गोरस रहाय ते चू गे खाना में। अब वो थारी ल धरे धरे बइठ खड़े हे, अउ ससुर ल पानी दे हे, खाए बर बइठे हे। त ससुर कहत हे, "माता, अतेक बेर ल काय करत हस दई? मैं बइठे हंव, मोला खाना दे।" अइसे कहत हे। त ओ कइसे कहत हे? कहत हंव त मोर लाज लागत हे, मान ले जाए, कहि नइ सकत हंव। ससुर करे कइसे कहंव, गोरस ह चुह गे कहिके। त कहत हंव त लाज लागत हे। अउ सुन डरे ददा, त मोला गारी देबे, अउ नहीं त सास के बहू आंव, अउ ससुर के महतारी आंव, अउ ससुर के महतारी आंव। मान ले जाए, तोर महतारी आंव, इही गोरस ल पी के ते अतका बड़ होय हस, अउ ते मान मने त होगे, त इही गोरस ल पी के ते अतका बड़ होय हस, अउ इही गोरस ह भोजन में चुह गे हे। आनव धन नइ आनव पिताजी, अइसे करके ओहा हाथ ल जोड़ के अपन ससुर के प्रणाम करिस। त वो कथे, "ठीक बात कहत हस माता, ते आन, मैं प्रसाद ल पावन करहूँ, मैं प्रसाद ल पावन करहूँ।"